जोहार होरमारिन। आज हम लोग जो झारखंड एसएससी सीजीएल में जो खीरी पढ़ना है हम लोग को, ठीक है, नया सिलेबस में, उसमें चंदो अरा बीड़ी करके एक कहानी पढ़ना है, ठीक है, चंदो अरा बीड़ी। तो इसको जो हम लोग देखते हैं, ठीक है। हुल्लो परिया नू ओन्टे पद्दा नू चंदो अरा बीड़ी एर झनर चेड़ा पेल्लर रहचर। मतलब बहुत पहले की बात है, एक गांव में चंदो और बीड़ी नाम की दो युवतियाँ रहा करती थी। आर सहिया नंजक रहचर, वो लोग सहिया जुड़ाई थी, जैसे उराँव लोग सहिया जुड़ाते हैं ना, वैसे, ठीक है। आर ईर बारिम गोहड़ गोहड़ संगेम बेच नना लगियर, साथ साथ रहते थे वो लोग। आर तंगआ तंगआ नलख अरा ओना मोख़ो बीरी इकला छिनरआ नखरआ लगियर, मतलब ठीक है। अम्म ओन्द्रओ, एमओ, ख़जरओ, अतख़ा कंक ओन्द्रओ गे हूँ आर संगेम जोहड़ जोहड़ काला बरआ लगियर, मतलब पानी लाना होगा, चाहे लकड़ी लाना होगा, पत्ता सबको तोड़ के लाना होगा, तो वो लोग सब साथ में ही वो लोग करती थी, ठीक है, दोनों झन। आर परदियर दरा पेल्लो मंजर ख़ने दुयोर गही अड्डा जगहा लगिया। फिर वो लोग क्या होते हैं, बड़ी हो जाती है। आर गही बेंजा चुंजा कुड़ेम कुड़ेम मंजा, शादी हो जाता है दोनों का। मुदा चंदो ख़ती गे बेस अड्डा मल ख़क्खरा। बीड़ी गही अड्डा जगह बेस एड़पा नू लग्गिया। मतलब बोलता है कि जो चंदो थी ना, उसको बेस अड्डा मल ख़क्खरा, मतलब उसका सही जगह में उतना अच्छा जगह उसको नहीं मिला शादी, ठीक है। बीड़ी गही अड्डा जगह बेस एड़पा नू लग्गिया, और जो बीड़ी थे उसका शादी अच्छा जगह में हुआ था। छुटा छुटी दा रअना गूटी ईर बारिम खूबिम काला बरआ लगियर, ठीक है। शुरू शुरू में तो बहुत वो लोग आते जाते थे, पाही एरा नखरना हूँ दवी मना लगिया, ठीक है। जोक्क बछर गूटी गा एंड़ो सहियर गही काना बरना लक्किम रहचा। मतलब कुछ साल तक वो लोग तो आते जाते रहती थी, पहें मुन्दता लेखा मल्ला। एंड़ो झनर गे ढेर ढेरिम ख़द्दर मंजर केरर, ख़द्द ख़र्रर मंजर। फिर वो लोग का बच्चा हो जाता है, ठीक है। तो बीड़ी गही एड़पा ओन्ना मोख़ना मल पूरना कत्था मल रहचा। बीड़ी गही एड़पा नू ओन्ना मोख़ना मल पूरना कत्था मल रहचा। मतलब बीड़ी के घर में खाने पीने का कोई दिक्कत नहीं था। अक्कु चंदो गही जिया नू हिसगा कोरचा केरा। मतलब तो चंदो जो थी, उसका तो अच्छा घर में शादी नहीं हो पाया था, तो वो हिसगा करने लगी, नहीं होता है। आद घोखआ हेलरा चंदो, ठीक है, चंदो के बारे में बात हो रहा है। आद घोखआ हेलरा बीड़ी नगद दव ले रई। सोचने लगी कि बीड़ी तो अच्छा जगह में है। अरा ख़द्दरिन चेमचेम रआ एमतआ ख़ज्ज दरार उइय्यी। और मतलब बच्चा सबको भी अच्छा से रखती है। दव दव अमख़ी मंडी ओना गे चिई, अच्छा अच्छा खाने के लिए देती है। इसन एंगदा बगदर खतरी खुड़ती लोहाड़ी गे झखना मनी। और मेरा बच्चा को तो खाने के लिए दिक्कत होता है। अदी गही जिया नू नाद बसचा केरा। मतलब मन में जलन हो गया, ठीक है, चंदो के मन में। आद बीड़ी गही ख़द्दरिन पिटा गे घोखआ हेलरा। और वो फिर इतना उसके मन में ईर्ष्या भर जाता है कि वो जो बीड़ी का बच्चा है, उसको मारने के लिए वो सोचने लगती है। आर खेओर होले सौंसे राजी अरा धन खुर्जी एंगदा बगर गे मनो कालो। और सोचती है वो लोग मर जाएंगे तो जितना भी मतलब धन दौलत है वो मेरे बच्चों के लिए हो जाएगा, ऐसा सोचती है, जो कि गलत है, ऐसा होता नहीं है। उन्दुल बीड़ी तंग सहिया चंदो गुसन हाल तइया। एन इकला नेलबेंजा पाही अंड़सा लगेन। अच्छा, एक दिन बीड़ी जो है, जो अच्छी परिस्थिति में थी, वो चंदो के पास खबर भेजती है, ठीक है, कि हम नेलबेंजा, यानी कि कल के बाद परसों, परसों, ठीक है, परसों को नेलबेंजा बोलते हैं। तो उ दिन पाही आ रहे हैं आपके पास, पाही मतलब मेहमान। चंदो बीड़ी गही ख़द्दरिन पिटना गही ढब रहचा हेलरा। तो वो उसके बच्चों को मारना चाहती थी। बीड़ी गही बरना मुन्धेम लोहाड़ी ओन्ताचा दरा ख़द्दरिन पतड़ा हेद्देन ता ढोड़हा नू एमआ ख़जरा गे तैया चिच्चा। मतलब बीड़ी जो आने वाली थी, उसके पहले क्या होता है कि अपने बच्चों को खिलाती पिलाती है और जो पतड़ा था नज़दीक का, ठीक है, वहाँ अपने बच्चों को खेलने के लिए हेद्दे ता ढोड़हा नू एमआ ख़जरा गे। अच्छा, बच्चा को नहाने धोआने के लिए वहाँ भेज देती है। बीड़ी ख़द्दरिन मल एरो बाचा दरा आरिन चंदो पतड़ा नू नुड्डा चिच्चा। अच्छा, वो लोग वहाँ पहुँच चुकी थी बीड़ी अपने बच्चा लोग को लेके। और क्या करती है, बीड़ी का बच्चा लोग को क्या करती है कि पतड़ा में, मतलब, उसको छिपा देती है। तन ओन्टा कोहाँ ले बिसाली नू ओन्द अड़ी कंदन सजा दरा पूख़ा हेलरा। फिर मतलब एक घड़ा, मतलब कंदन, ठीक है, कांदा होता है ना, उसको, मतलब उसको क्या बोलते हैं हम, पूख़ा हेलरा, मतलब बॉयल करने लगी, ठीक है। अर बारिम लंडी लोहाड़ी नू बीड़ी अदी गुसन अंड़सिया। अच्छा, तो उसी समय क्या होता है कि बीड़ी उसके पास पहुंचती है। अच्छा, जो चंदो पतरा नू नुड्डा चिच्चा ना, अपना बच्चा को ऐसे छुपा देती है क्या? यहाँ पे देखिए क्या आता है। बीड़ी गही बरना ती मुन्दे, मतलब उसके पहले अपना बच्चा लोग को, मतलब, खिलाती पिलाती है और ढोढ़ा जो है वहाँ नहाने धोने के लिए भेज देती है। बीड़ी ख़द्दरिन मल एरो बाचा दरा आरिन चंदो पतरा नू नुड्डा चिच्चा। फिर वो बच्चा लोग को छुपा देती है और फिर वो क्या करती है, कांदा को बॉयल करने लगती है। फिर शाम होता है तो बीड़ी पहुँचती है, ठीक है। ओक्का ख़न्नम चंदो बीड़ी गही ख़द्द ख़द्दरिन मेंजा। अच्छा, अपना बच्चा को छुपाती है, जो पतरा टोंका है ना, अपने बच्चों को छुपा देती है। तो जब बीड़ी पहुँचती है तो बोलती है कि बच्चा लोग, पूछती है कि कहाँ बच्चा लोग है, ठीक है। सैया ख़द्दन एकसन। पूछती कि सैया ख़द्दर एकसन केरर, ठीक है। मल मेंदरी, सुई सबद एन्दरा हूँ मल मेंदरी। चूल्हा नू एन्दरन लचकी रअदी, चूल्हा में क्या चढ़ाई है? चंदो अना किर्ताचा हूँ सैया ख़द्द दरा ख़र्रा, ख़द्द दरा ख़र्रा, उल्ला माख़ा जिया गही रक रक औंगेम गा इन्ना आरिन बिसारी नू सजआ दरा पूख़ा लगेन। वो बोलती है कि अरे, बच्चा लोग से परेशान हो गए हैं, इसीलिए क्या किए हैं कि बिसाली में डाल के वो लोग को बॉयल कर रहे हैं। इन्ना लोहाड़ी गही ईदिम बिआ लगी, आज यही खाना बन रहा है। कुन्दा पुखरा केरा ख़ने चंदो बिसालिन चूल्हन ती एत्ताचा। ठीक है, कांदा पुखरा केरा मतलब कांदा जब बॉयल हो गया तो चंदो जो है उसको उतारती है। पुखका कांदा ईखिया ख़ने चंदो तंग सैया बीड़िन कोट्टान्ता अचंगा किय्या ओक्ताचा। ठीक है। एड़पा नू गुटगुट ऊख़ा रहचा, अंधेरा था उसके घर में, ठीक है। हाँ, चंदो कांदा गही चोपन तुड़ख़चा। तुड़ख़ना मतलब उसको ऐसे छीलना, ठीक है, तुड़ख़ना, तुड़ख़चा मतलब छीलना होता है। वो कांदा का जो चोप्पा मतलब उसको, ये छिलका होता है ना, उसको वो निकालती है। दरा तंग सैया बीड़ी गे चिअनुम बाचा, ओन्दय तो सैया मोख़ा एरा, फिर अपना दोस्त को देती है। एम्बा का मला बीड़ी इंजना दरा मोख़ एरिया। खाती है ख़ने गा अगम एम्बा लग्गिया। दुयो सैयर उड़ना गूटी मोख़ा, दोनों खूब खाती है। तले गा बीड़ी एड़पा काला गे खस्तारआ हेलरा। फिर खाती पीती है अपना, फिर वो घर निकले होने लगती है कि घर जाना है। एका बीरी बीड़ी, एका बीरी एड़पा किर्रोन दरा ख़द्दारिन पूख़ोन मोख़ोन। और वो सोचने लगी कि ये बच्चा लोग को बॉयल की के तो कितना अच्छा लगा खाने में, तो हम भी घर जाके अपना बच्चा लोग को बॉयल करेंगे, ऐसा सोचने लगी। तंग सहिया बीड़िन चंडेम बिदा नंजा। फिर अपना सहिया को विदा करती है चंदो, ठीक है। बीड़ी चाँड़े चाँड़े एड़पा किर्रिया दरा आ तंगदा बगरिन धरआ दरा कोहाँ बेसाल नू जबरई सज्जा दरा चुल्हा नू चिच्चन फुंदकाचा चिच्चा। ये तो कितना बहुत गलत, मतलब अपना बच्चा लोग को इसी तरह से बिसाली में रखकर चूल्हा में हदका दी, ठीक है। बिसाली मइय्याँ जातन उइया दरा कस्ताचा और जाता को और कथी, जाता को रख देती है। अम्म उड़तारा ख़ने होरमा ख़द्दर केच्चर केरर। अब पानी गर्म होगा तो बच्चे तो मर ही जाएंगे ना, तो बच्चे मर जाते हैं। ख़ेक्खा ख़ोख़ा आद ओन्टा ख़द्दासिन ओथरा दरा मोख़ा एरिया। फिर वो एक बच्चा को खाने के लिए सोची, ख़द्दर गही अहड़ा भला एम्बा लग्गो। बीड़ी तंग्है कपड़न कप्पे दरा खुहाड़ खुहाड़ चीख़ा हेलरा। फिर तब उसको पता चलता है कि नहीं, ऐसा कुछ नहीं है, उसकी दोस्त झूठ बोली थी और फिर वो रोने लगती है। तोतिन बोकिन एन्देर नंजकन, मतलब वो अपने आप को कोसती है कि हम काहे ऐसे किए कि बआ हेलरा, बिसाही एंगन ठगचा दरा बुड़ाबाचा। फिर वो फिर गुस्साती है कि मतलब वो मतलब ठग दी। चंदो गही ख़द्दर एमचर ख़तरा दरा एड़पा बरचर और उधर अपना बच्चा को छुपा दी थी चंदो, तो वो लोग नहा धोआ के उधर घर आते हैं। ऊख़ा माख़ा नू चंदो तंगदर संगे कुद्दा उरखा, फिर वो अपना बच्चा लोग को लेके बाहर निकलती है। बीड़ी चंदो गही एड़पा बरचा, अब बीड़ी तो गुस्सा गई थी, वो आती है घर। दरा अदी गही ख़द्द एरन खीस तुरु असरा हेलरा। फिर देखती है उसका बच्चा लोग तो है, तो फिर बहुत गुस्साती है। दरा दना दइन आरिन तुर्री तुरु छोपचा चिच्चा। आरिन गोट्टा मेर्ख़ा नू बिंडरकर रअनर। तो मतलब असरा हेलरा दरा दना दइन आरिन तुर्री तुरु छोपचा चिच्चा। ठीक है, झोपचा चिच्चा। ठीक है, तो वही बच्चे जो है, जो हम लोग आसमान में जो रात में तारे देखते हैं, तो कहता है कि आरिन गोट्टा मेर्ख़ा नू बिंडरकर रअनर, जो वही जो तारे हैं, वही लोग बच्चे लोग हैं। बीड़ी ख़द्दरिन पिटे दरा चंदो मइय्याँ लपकारा। बच्चा को मार देती है वो, चंदो का बच्चा लोग को, ठीक है, उसका बच्चा लोग को अपने मारती है, मतलब चंदो षड्यंत्र रची थी, अपने बच्चों को तो मार दी, अब इसका बच्चों को भी आके मार देती है वो, ठीक है, और चंदो के ऊपर लपकती है। चंदो बड़ा मन गही ढोड़हो नू कपरा केरा। और चंदो जो है, जो बड़ा मन, मतलब बरगद का पेड़ का जो ढोड़हो रहता है, वहाँ पे चली जाती है। आ बेड़िम बीड़ी तड़रिन चला बाचा। तड़रिन, अच्छा, तड़री कुछ मारने वाला चीज़ होता है, ठीक है। तड़री तुरु झोपचा चिच्चा, बच्चा लोग को मार दी थी तड़री से, ठीक है। और इधर चंदो के ऊपर भी तड़री से हमला करती है। चंदो गही कुक्क नू तड़री लग्गिया औंगे माद कोच्चा इथरी। अच्छा, तो जो चंद है, चांद जो है, जो चांद में मतलब तड़री लगा, इसीलिए वो कैसा दिखता है? कोचआ दिखता है। कोचआ मतलब क्या होता है? ठीक है। अउला तिम चंदो अरा बीड़ी संगे मल मन्नर। उसी दिन से ऐसा हुआ कि चंदो और बिल्ली साथ में नहीं रहते हैं। बीड़ी मुलखी होले चंदो उरखी। बोलता है जो सूरज चांद जो है, जब सूरज डूबता है तब चंदो निकलता है। और तीना खंडर दरा गच्छम गेच्छम रअनर। वो लोग दूर दूर रहती है। खोटरका ख़न्न तुरु एरा नखरनर। और गोल चंदो और गोला चंदो और ऊखा चंदो बीरी जोक बेड़ा एरा नखरनर। ठीक है। औंगेम आलर गे हिसगा पोटगा मल नना चाहिए। तो इससे क्या कहानी से सीख मिलता है कि हिसगा हमें नहीं करना चाहिए, ठीक है, हिसगा नहीं करना चाहिए। चंदो ने हिसगा किया, फिर षड्यंत्र रचा और मतलब जो बीड़ी के बच्चों को उसी के हाथ से मरवा देती है। फिर बीड़ी भी मतलब गुस्सा जाती है तो चंदो के बच्चों को मार देती है और इस पर भी हमला करती है, चंदो के ऊपर ही। ईद दौ नलख मल्ली, दुयोरिन ईद हरजा ननी, मतलब बहुत गलत हुआ दोनों के साथ। ई ख़ीरी इदिन हूँ तिंगी कि बीड़ी धर्मेस ओन्टे इकला रअदस। बीड़ी मतलब जो भगवान है वो अकेला है। ईस नवो ग्रह नन सम्हड़ाचकस रअदस, अरा आर गे बिल्ली चिअदस। और जो नौ ग्रह होते हैं, ठीक है, बुध, शुक्र, पृथ्वी, मंगल, बृहस्पति, शनि, अरुण, वरुण, यम। ठीक है, ठीक है, तो ये जो नौ ग्रह है, इसको संभाले हुए हैं और उन लोगों को रोशनी देते हैं। ठीक है, तो यही एक स्टोरी है, ठीक है, जो कि झारखंड एसएससी सीजीएल में ये दिया हुआ है। आप लोग सिलेबस निकाल कर सब लोग देखिए कि चंदो अरा बीड़ी जो ख़ीरी है उसे पढ़ना है। ठीक है, तो यही था स्टोरी में। ठीक है, कैसा लगा आप लोग कमेंट करके बताइएगा। ठीक है, और भी चाहिए होगा तो फिर आप लोग बताइएगा। ठीक है, धन्यवाद।